राम राम राम। एक दशा माता थोने बात हुणाऊं, ध्यान लगान सुणजो, लाइक करजो, सब्सक्राइब करजो, घंटी आलो बटन दबाईजो। एक पेड़ हो, उण पेड़ माथे एक चिड़िया और एक चिड़ो रहतो। चिड़ो रहतो जो कोई बा चिड़िया होती, उणने कोई बच्चा हा कोनी। बच्चा होता कोनी, जको हेंग चिड़िया भेळी होती नी, उणने कहती ने बांझड़ी है, बांझड़ी है, यूं कह उण चिड़िया ने बतला। का बिण चिड़िया रे मन में इतो दुख होतो के भाई मने बांझड़ी केन बतलावे, हूँ काई करूँ? उणे मन में यूं पिछतावो होतो। रात दिन देखो तो खरी चिड़िया भेळी हुवे घणी हारी, मने बांझड़ी बांझड़ी के, इनो हूँ काई कारण करूँ? यूं कर एक दिन विचार कियो, उठूं उड़ गई। उड़ते उड़ते एक नदी आई, नदी कन जान पानी पीण ढूकी। पानी पीण ढूकी ने विचार कियो, मैं काई करूं, मने हेंग लोग बांझड़ी बांझड़ी के, मैं काई विचार करूं। मैं पानी पीती पीती विचार कियो। का चार स्त्रियों नदी रे किनारे कोई दशा माता री बात करी। दशा माता री बात करे जको जान उड़न पहाड़े बैठ। का दशा माता री बात कीनी, बा हुण बोकरी, हुण बोकरी, हेंगो लुगाई, बा चारों लुगाई डोरा बांध्या दशा माता रा, का एक डोरो बिण चिड़की ने दिखा। चिड़की ने कह्यो, भाई, मैं ही मोरे गले रे बांधो, तू ही थारे गले रे बांध। यूं कही भाई चिड़कियों, बा लुगाइयों कह्यो बिण चिड़की ने, के भाई, मैं 9 दिन तक अठे बात करूं, तू ही थारे हुण आई री उड़ परी। का उण चिड़ी रे ही लाग। यूं करते करते एक दिन बीतो, 2 दिन बीता, रोज रोज बा चिड़िया आती जको, बा बात हुणती, बा लुगाइयां बात करती, बा चिड़की हुणती। हुणते हुणते 9 दिन पूरा होया, अन का बा लुगाइयां कह्यो, भाई, ये तो मोरे दशा माता री बात, आज 9 दिन हो गया, काले 10 दिन होई पूरा, मैं तो मोरे बात कर दी पूरी। थू यूं करी, 10वें दिन दशा माता रो डोरो है, आगे नदी में जान ओ डोरो नोक देई, 21 दाणा लेई रा गेहूं रा। उण मों भाई एक दाणो थू थारे पेट में गिट लेई, ला ला भाई, किने सुगो दिखाड़ दे, दशा माता री बात पूर्ण कर दे। का बुन चिड़िया री बात ये लागी, ये लागी। उण 10वों दिन होयो तो भाई उठे बो डोरो हो जको जान आपरे गले रे बांधोड़ियो जान नदी में नोक दियो। एक बो गेहूं रो दाणो हो बो सुग लियो, सुग लियो। दशा माता रे बे 20 हा नी दाणा बे नदी कने जान खिंडा दिया। खिंडा के ए दशा माता, मने के बांझड़ी बांझड़ी, मने बिसिया देई। का भाई, उणे घणा थोड़ा दिन होया, का छोटा छोटा बिसिया होया, खासा दिनों बिसिया होया, बिसिया होया, का हेंग चिड़ियों कहण ढूकी, भाई, आ तो बांझड़ी, आ बिसिया कठूं आया इने? इने बे हेंग चिड़ा होता, का चिड़ियों, का इण चिड़ी कह्यो, मने तो दशा माता तूठी, दशा माता मने तूठी जणो ए मारे बिसिया होया। ए भगवान महाराज बाप जी, उण चिड़की ने तूठाड़ा, हेंगो नी तूठ गयो।